राम राम मेरे सारे छोटे बड्डे ना, सारी बाहण बेटियां ना, अपना हरियाणा अपनी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। तो आज आपने भाई ग्यास माता की कहाणी सुनाऊंगी। बोलो ग्यास माता की जय। अर ग्यास माता की कहाणी बेबे सब ने सुननी चाहिए, चाहे आप बरती हो चाहे ना हो, तो बहुत पुण्य मिला है ग्यास माता की कहाणी सुनना तै। सुनियो और बताइए भाई आपने किसी लागी, बहुत बढ़िया कहाणी है। तो एक बिना माँ की बेटी थी वे, वा जन्म लेंदे भाई उसकी माँ सुरग सिधार गई थी उस बेटी की। तो उस बेटी ने भाई कदे माँ का प्यार नहीं देख्या। और पूरा परिवार था भाई, दादा दादी, चाचे ताऊ, बाबू था। तो भाई सबके अपने अलग जगह होवा है, सबका अपना अपना प्यार अलग होवा है भाई। सब ने खूब लाड प्यार तै पाली, लेकिन उसने अपनी माँ की कमी भाई हमेशा खली। उसने अपनी माँ की कमी हमेशा महसूस करी भाई। दूसरे बालकां ने देख के ना भाई, सबके भाई सारी चीज़ हैं, एक भाई मैं ही हूँ जिसके भाई मेरा माँ कोनी। और माँ का और भाई बच्चा का तो रिश्ता सब तै अलग होवा है, जिसके कारण भाई बालक दुनिया में आवे है। और माँ बाप बरगा तो भाई दुनिया में बच्चे खातर कोई भी नहीं होंदा, चाहे कोई कितना ही कुछ कर ले। तो भाई बेटी भाई अच्छी लाड प्यार तै पाली और भाई अच्छे संस्कार दिए, अच्छा संस्कारी बढ़िया घर था भाई। और उस घर में भाई उसकी जो भाई चाची ताई थी, दादी थी, सब ग्यास का बरती करया करदे। तो उन्हें देख देख के ना भाई वा भी ग्यास का बरत करण लाग गई। तो भाई स्याणी होगी टेम के गैल्ले, तो उसके रिश्ते की भाई बात चलाण लाग गए। तो एक दिन भाई उसका बाबू बोल्या, अके बेटी, अके भाई स्याणी होगी तू अर तेरा रिश्ता करांगे हम, तो बता तू, बोल्या, किसा के घर बार चाहिए तन्नै? तो वा बोली, अके बाबू, बोल्या, आप के कुछ गलत देखोगे मेरी खातर? जो भी करोगे आप बहुत अच्छा सोच के करोगे मेरा, जित भी रिश्ता करोगे, लेकिन मेरी एक रिक्वेस्ट है आप तै, अके मेरे सासू जरूर होनी चाहिए। मन्नै माँ का प्यार नहीं देख्या कदे, तो मैं नू चाहूँ हूँ कि मेरे सासू जरूर होनी चाहिए। तो मैं उस सासू ने भाई अपनी माँ समझूंगी और मैं नू चाहूँ हूँ कि मन्नै माँ का प्यार मिले, मेरी सासू तै मिले मन्नै माँ का प्यार। तो बाबू बोल्या, ठीक है बेटी, कोशिश करांगे। तो बहुत बढ़िया सोच है या तो तेरी, ना तो भाई भतेरी इसी है, नू चाहवै हैं के सासू होनी ही नहीं चाहिए। तो भाई वा बेटी इसी नहीं थी, तो उसने तो भाई माँ का प्यार पाणा था, चाहे किते तै भी पाणा हो भाई, चाहे सासू तै पाणा हो भाई, माँ तो उसकी थी ही नहीं। तो भाई रिश्ता कर दिया, सासू भी मिल गई और ब्याह भी कर दिया और चली गई वे अपनी सुसराड़। चली गई तो भाई वा सासू इसी मिल गई उस बेटी ने, जिसी भाई वा सपने लेके गई थी अपने पीर तै, के मैं सासू नहीं, माँ समझूंगी उसने, और मैं अपने सारे जो भी मेरी चाव हैं, जो भी मेरे वह हैं माँ के प्रति है, मेरे पूरे नहीं हो सके भाई, तो मैं अपनी सासू माँ को करूँगी मेरे सारे लाड चा। तो भाई सोच के तो वा नू गई थी, लेकिन ओड़ा उल्टा होया उस बेटी का गैल्ले कि वा सासू बहुत कलियारी मिल गई भाई उसने। तो कुछ दिन बीत गए भाई नुए, तो वा भाई दूनी दूनी उसका गैल्ले थोड़ी सी भी किते भी थोड़ी सी भी चुक रह जा, तो ओड़े उसने भाई वा सौ सुनावे। और वा नू समझे भाई कोई बात नहीं है कि उसने भाई नू सोच लिया है कि कोई बात नहीं, या मेरी माँ है, चाहे कुछ भी कहो भाई, मेरी माँ होंदी, मेरी माँ भी तो मन्नै छो मावर, मेरी माँ होंदी तो मेरी माँ भी तो मन्नै धमकावर भाई। तो उसने भाई बस सासू ना समझ के, माँ समझ के भाई उसकी सारी गलतियां ना भाई बर्दाश्त करदी रही और खूब राजी राजी। कदे भी उसका मन में नू नहीं आया है कि मेरी सासू मन्नै इतनी दुखी राखै है, ना उसने कदे घरां कही जाए के ना, घर के भी पूछें तो भाई घर क्यां तै भी उसने नूए कहा कि मेरी सासू बहुत बढ़िया है, मन्नै पूरा माँ का प्यार दे रही है। तो उसने भाई कदे शिकायत नहीं करी अपने घरां भी, और उसने अपने मन में भी कदे नहीं नू राखी, कोई बात नहीं, कहीं जावेगी तेरी माँ है, तो नू सोच के भाई पड़ोसन भी कहंदी, आए तू किस माटी की बनी है? तन्नै बोल्या सारा दिन तेरी सासू इतने ताने देवे है, अर तू बोल्या सारी बोल्या कदे भी नहीं बोलदी सुनदी हमने, अर सारा काम करे जा आंसू आंसू, तू किसी है बोल्या? तो वा बोली, बेबे, के बात होगी फेर, मेरी माँ है, कहीं जाएगी, मेरे पे किमें गलती होगी तो वे छो में भी आवेगी। वे तो हम किम्मे को चाहे, मन्ने कोनी लागदी, मन्ने तो है नी इसकी गाल और इसके भाई ताने मन्ने तो भाई घी बरगे लागे है मेरे तो, मेरा कोई फर्क नहीं पड़ता। मैं नू सोचूं हूँ कोई बात नहीं, मेरी माँ है कह लेगी। इतना सबर संतोष आली वा भाई बेटी थी। तो उसने भाई एक दिन के होया के ग्यारस का बरती थी वा, अर भाई वा धोक पूजा लागी करण, अपना पाठ पूजा काणी कूणी जोत बत्ती करण ग्यारस माता की। तो भाई थोड़ी सी लेट होगी वा कुछ काम नै, तो भाई उसकी सासू नै इतनी सुणाई उस तै, इतनी सुणाई, तो उस दिन तो भाई उस सासू नै उसकी नै भाई हद कर दी। तो उस वा बोली सासू, अक माँ नै तो खागी, अर इब या हमनै खावैगी। तो भाई उस दिन उस बेटी का भाई बहुत दर्द होया, हर गाल सुणी, हर बात सुणी उसने उसकी, हर बात, हर गाल माफ करी। लेकिन उसने भाई उसकी सासू ने जब या बात कही कि अपनी माँ ने तो खागी, अर इब हमने खावेगी या, तो भाई या बात उस बेटी पर बर्दाश्त नहीं हुई। तो वा भाई बैठ के ना रोण लाग गई और उसने अपनी भाई ग्यास माता याद करी, अक हे ग्यास माता, इसी के गलती होगी मेरे पे कि मन्ने तो कदे भी नू नहीं सोची कि या मेरी सासू है, मन्ने हमेशा मेरी माँ सोची। अर आप तै केवल अच्छा नहीं है भाई, आज मेरे दिल में इतना दर्द हो गया इस बात का कि या अपनी माँ ना खाएगी, अर इब हमने खावेगी। तो ग्यास माता, या बात मेरा बर्दाश्त नहीं हुई, मेरे भाई दिल पर ठेस पहुंची है बहुत इस बात की। तो भाई वा खूब रोई अपने ग्यास माता ने भाई याद करके न, और कहण लागी। तो भाई ग्यास माता का सिंहासन थर्राया, के कौन भगत दुखी है भाई। तो देख्या उसने, ओहो, या तो भाई वा मेरी भगतनी है सच्ची, बिना माँ की बेटी, बहुत दुखी है भाई आज, वा तो कदे दुखी होया नहीं करदी। तो देख्या उसने, ओहो, बहुत बहुत दुखी है आज तो वा। तो भाई ग्यास माता ने भी बेरा था जो जो कर रही है उसके साथ उसकी माँ सास, लेकिन उसने भी भाई नू था, जब भाई इसने कुछ फर्क नहीं पड़ता, ठीक है, कदे न कदे या सुधर जाएगी सासू, कदे न कदे तो इसका मन में आवेगी कि या इतनी मेरी भाई इज्जत करण लाग रही, इतना मन्ने आदर मान देण लाग रही, कदे न कदे तो भाई या समझेगी। लेकिन बाण बेटियो, के कई भाई लोग इसे हुए हैं, चिकने घड़े भाई, चिकना घड़ा पर बूंद डटी हो तो भाई उन पर डटे। तो क्यों? वह तो भाई अपने तै बड़ा, अपने तै बढ़िया, अपने तै होशियार, अपने तै ज्ञानी भाई किसे ने नहीं लाया करदा। जिस आदमी का नू घमंड हो जा नी, मैं सब कुछ हूँ, मैं चला रहा हूँ, मैं भाई इस घर का चौधरी हूँ, मैं सब कुछ हूँ, तो भाई उसने फिर कुछ नहीं दिखाई दिया करदा बाण बेटियो। तो भाई ग्यास माता ने सोच्या, भाई या तो ना समझे, बहुत भाई टेम हो गया बेटी ने भाई, 2-4 साल बीत गए उसके जड़े ब्याह पाछे। तो उस दिन की भाई या दुखी है, के हो गया? बस या भाई ना कंदी और इसने तो भाई करण में कसर नहीं छोड़ी, लेकिन इसने भाई या माँ समझ के इसने माफ करती रही। इसने भाई कदे या बेटी तो दूर भाई, इसने कदे बहू भी नहीं समझी। तो भाई रात ने सवेरे भाई 4 बजे ग्यास माता भाई उसके घर में आई। बेटी का भाई दुख देख के न अपनी बेटी का दुख निवारण खातिर ग्यास माता आई। तो भाई सारा कुणबा ठाया उसने आके न, और उसकी सासू भी ठाई, अक उठ ए, खड़ी हो बोल्या, के सोवै है तू बोल्या, सूखी नींद बोल्या, औरां की नींद हराम करके अर तू सूखी नींद सोण लाग रही है। तो उठी, बोल्या तू कौन? बोल्या कौन का तो बेबे लाग जाएगा बेरा तन्ने कौन सूं। ए बोल्या निरभाग, ए तन्ने शर्म नहीं आई? बिना माँ की बेटी तन्ने इतनी दुखी करी, ए तेरे इतनी बढ़िया लक्ष्मी आई घर में, तू उसकी कीमत नहीं समझ सकी। अर उसने भाई तू कदे भी सासू नहीं समझी। हरदम उसका दिल में भाई माँ बसी है, तू माँ के रूप में बसी है और माँ ए मानी है। हर तेरी गलती, हर तेरी गाल, हर तेरे ताने भाई सुन के न इसने माफ करे, कदे इसने पलट के जवाब नहीं दिया, कदे इसने अपना पीर नहीं बताई। अर तन्ने के करी इसके गैल, इतना सोचना चाहिए कुछ। या बिना माँ की बेटी के सपने लेके आई थी, के इसका बाबू तो इसने नू कहा था भाई, के मन्ने सासू जरूर चाहिए, सासू होनी चाहिए मेरे सासरे में, मेरा जड़े भी रिश्ता हो। अर तू सासू इसी पाई बेबे, इसके तो सारे सपने तन्ने माटी में मिला दिए। और आज तो वे तन्ने हद कर दी। इसने बेचारी ने भाई कदे इसका आंसू नहीं आए थे तेरे तान्या तै, तेरी गाल तै। और आज तो तन्ने भाई मेरी भगत इतनी रुआई है कि मेरा भी सिंहासन थर्राया, तो मन्ने मजबूर होके ना भाई आणा पड़या और तेरे बरगी तै भाई दर्शन देणे पड़े। उस बेटी के कारण। तू अपणा आप नै भाई नू समझ, अर के मैं तो भाई भागां आली हूँ, अर के मेरी बहू के कारण मन्नै ग्यास माता के दर्शन हो गए। तो भाई बहुत कही ग्यास माता नै, तो फिर उसका भाई आत्मा जागी, अक लागी सोचण बैठ के नै, अक कहवै तो सही है, जो भी बात कही है भाई ग्यास माता नै, मन्नै कदे भी नहीं सोची है, या मेरे घरां बहू आई है, या मेरी बेटी है, या मेरी लक्ष्मी है। तो भाई पछताण लागी फिर तो वा सोच के ना भाई, उसके अंदर की जो अच्छी आत्मा थी, तो वा आत्मा जागी उसकी। तो जब भाई उसनै ग्यास माता तै भी भाई गलती मानी, अक हे ग्यास माता, तेरा भला हो, तन्नै मेरी आँख खोल दी, इतना सब कुछ बता के ना। मैं तो आंधी होई बैठी थी चौधर की उसमें, अर मन्नै तो कुछ दिखा ही नहीं था। मैं तो नू सोचूं थी, जो कुछ सै तू ए है, तू ए चौधरण है, तू ए घर चलाण जाणै है, तू ए बसाण जाणै है। ये तो भाई सब मन्नै कोई माणस माणस ए नहीं मान्या। तो ग्यास माता, मैं भाई तेरा बहुत घणा भाई धन्यवाद करूँ हूँ, और उस मेरी बेटी का भाई, जो मेरी बहू है, उसका धन्यवाद करूँ कि उसके कारण आज तू मेरा घर में आई और तन्नै मेरी आँख खोली। तो भाई सासू भी वा उसकी ये सारी बात भाई माफ़ी मांगी और भाई पछतावे के आंसू भाई वा रोण लागी। और उसनै भाई बुलाई वा बेटी जो उसकी बहू थी, अक उरै आ बेबे, तो वा उसके धोरै गई, तो भाई उसनै वा बेटी अपणी छाती कै लाई, अक हे ग्यास माता, तन्नै मेरी बड़ी आँख खोली। तो आज के बाद मैं भाई कदे भी इसनै बहू नहीं मानूंगी, अपणी बेटी मानूंगी। अर जितना भाई मन्नै इसतै दुख दे लिया, जितने इसतै ताने गाल जो भी देणी थी, जो थी भाई वो सुणा लिए बस आज तक। आज के बाद भाई मैं कदे भी इसनै कोई इसा अपशब्द नहीं कहूँगी जिसतै मेरी बेटी का भाई दिल दुखै, जिसतै मेरी बेटी दुखी होवै। और रल मिल के भाई ग्यास माता हम रहा करांगे। और मेरी बेटी भाई, मेरी बेटी वर्गी बेटी ए नहीं इसी। मन्नै तो भाई इसका, या हीरा मेरी बेटी, मन्नै इसकी कीमत ए नहीं जाणी। मन्नै तो भाई यो पत्थर जाण्या, क्यों मन्नै कदे इसका जाणना ही नहीं चाही मैं इसनै, अक या है के। मन्नै तो बस, मैं तो अपणा घमंड में चूर रही, अपणी चौधर में आंधी होई रही। तो भाई वा बेटी भी बहुत खुश होई और उसनै भाई अपणी सासू माँ कै भाज के नै भाई कोली भर ली और बोली अक हे ग्यास माता, जिसी बेल्या तन्नै मेरे साथ में करी, इसी सबके साथ करिए। जिसी तन्नै आज मेरी सुणी के मैं तो तरस गई थी, अक माँ का प्यार तै लेके आई थी सपने के माँ का प्यार मिलेगा और मैं बेटी का प्यार दूंगी उसनै। मन्नै तो अपणी तरफ तै कोई कमी नहीं छोड़ी, लेकिन कोई बात नहीं, मन्नै इसकी भी कदे भी भाई काली नहीं मानी, कदे भी दुख नहीं मान्या। लेकिन कई बात इसी हो जाए है कि भाई बर्दाश्त तै बाहर हो जा है। तो हम भी इंसान हाँ, तो भाई दुख म्हारै भी होवै है। कोई इसी बात का भाई, इस बात का मन्नै बहुत ठेस पहुंची मेरे दिल नै, अक माँ नै तो खागी भाई, इब हमनै भी खावैगी, डाकण आगी हमारे घर में। तो भाई इस बात का मेरे भाई बर्दाश्त नहीं होई मेरे पे। तो मैं भी अपणी सासू तै भाई माफ़ी मांगू हूँ, अक हे माँ, मन्नै तेरी इस बात तै भाई मन्नै बहुत दुख होया। कोई बात नहीं, तू मेरी माँ थी, तन्नै कह दी। ए भाई मेरे भी भाई दिल में दुख हो गया। तो मैं भी इंसान हूँ भाई, कुछ नहीं कर सकी। के बेरा कद माणस का भाई दुख जाग जा, कद प्यार जाग जा। तो भाई उस सासू का प्यार जाग गया उस बहू के प्रति। और भाई फेर वह सासू बहू दोनों भाई पूरा परिवार खुशहाल जीवन जिया। और ग्यास माता नै भाई जिसी उसके घर में आके ना भाई वो खुशहाल बनाया घर ग्यास माता, इसा घर भाई, इसी भाई सबकी सुणियो और भाई सबके दुख निवारिए ग्यास माता। बोलो ग्यास माता की जय। और कहाणी सुणन आळ्यां नै भाई, सुणान आळ्यां नै, सब नै ग्यास माता राजी राखिए, सुखी राखिए भाई, सबका परिवार नै स्वस्थ राखिए। बोलो ग्यास माता की जय।